काय भाई? मोर सेटिंग और फोटो कइसे भाई? ए, तोर सेटिंग तो बहुत खूबसूरत हे यार। ए, तो फेर तोर गर्लफ्रेंड तो बहुत चुम्मा लेत रहिबे। पागल हस का बे? नहीं गा, वो मोर नहीं हे ना, तो ओकरे बोलत हँव, मोर रहितिस तो काय, मैं तो चुम्मा लेथँव भाई, हम सिंगल आदमी। मैं मेड़वा डौका नो हवो, चटनी माखा हूँ। मैं मेड़वा डौका नो हवो, चटनी। लोगों से बात करना इसलिए कम कर दिया मैंने, क्योंकि मैंने गुटखा खाए बर चालू कर दे। अब काय मुंह में गुटखा रथे तो बात करे थूकथे, तो मइनसे मन धुरिहा भागथे, ओकरे खातिर मैं ज्यादा मइनसे मन से बात नहीं करा। 5 रुपए के सवाल हे ना भाई। राजश्री जिंदाबाद। मोर एक काम करबे का बाई? अरे, बर्तन मांजे बर बचे हे, नहीं मांजहूं त चिल्लाही मोर दाई। अउ जल्दी से तैयार होके रहूं, नहीं तो आ जाही मोर जीजा के भाई। बिंदिया लेबे, चूड़ी लेबे, कंगन लेबे, करधन लेबे, का तैं लेबे जाने मन। एक कत्ता गोला बीड़ी। कुछु नइ लंव मैं, कि मोला नइ हे गा पसंद। पुष्पा, पुष्पराज। दाढ़ी नहीं जामे साला। हमर तो भागेच म मया नइ लिखाय हे, सिर्फ मया करे ल जानथन। एक बात कहंव रानी। राष्ट्रीय को टूटी धरे हस। तो जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आप मन ला वीडियो पसंद आ रही तो वीडियो ला एक लाइक जरूर कर दियो संगवारी हो। और संगवारी हो, आप मन चैनल में नवा आए हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लो, ताकि हमर ऐसे ही नवा कॉमेडी वीडियो आप मन के पास पहुंच सके। सब्सक्राइब करे के बाद बेल आइकन ला ऑल पे सेट कर लो, ताकि हमर ऐसे ही नवा वीडियो के नोटिफिकेशन आप तक फटाक से पहुंच सके। और आप मन ऐसे ही मुस्कुराते रहो, हंसते रहो, यही हमर ख्वाहिश है। आप मन हंसाए के बुताए के तो चैनल ला सब्सक्राइब करो, झन भुलाहू। हमन ऐसे ही मिलते रहबो, आप मन बर नया नया कॉमेडी वीडियो लाते रहबो। तो हमन मिलबो अगले वीडियो में। तो जय जोहार।